लॉकडाउन के बीच बिहार में रोहतास से एक बार फिर सोशल डिस्टेंसिंग के धज्जी उड़ावे के तस्वीर सामने आयल बा। ए बार मामला मछली बाजार के है। यहाँ लोग भीड़ लगा के मछली खरीदत देखल गईलन, जेकरा से कोरोना संक्रमण के खतरा पैदा हो गई। प्रशासन के तुरंत एक्शन लेवे के जरूरत बा, काहे कि बिक्रमगंज में लॉकडाउन के नियम के लगातार उल्लंघन होत बा। कुछ दिन पहले यहाँ राजीव गांधी मैदान में लगल सब्जी मंडी में भी लोगन के भीड़ जुटल रहे, जेमे सोशल डिस्टेंसिंग के बिल्कुल ख्याल ना रखल गई रहे। ऐसे प्रशासन के सुस्ती छोड़ के तुरंत कड़ा कदम उठावे के चाहिए, जैसे कोरोना फैले के खतरा न पैदा हो सके। लॉकडाउन के दौरान लोगन के दिक्कत ना हो, सरकार दने से एकर इंतजाम कइल गइल बा और राशन कार्ड के जरिए लोग जरूरी सामान लेवत बाड़न जा। लेकिन जिनका पास राशन कार्ड नहीं खे, उ लोग के घर में भुखमरी के हालात हो गइल बा। ई लोग सरकार से 3 महीना के राशन के आवेदन कैले बाड़न, लेकिन उनका अभी तक राशन मुहैया नहीं करावल गई। ऐसे में समाज सेवी आलोक सिंह ई लोग के मदद खातिर आगे अइलन और सबके राशन मुहैया करवैलन। मोबाइल पर एक टेलीफोन आया जो बहुत ही मार्मिक था। फ़ोन पे रोने लगे और कहने लगे कि हम लोग खाने के लिए मर रहे हैं भैया। तो मैं बोला कि आप निश्चिंत रहिए, मैं तुरंत आपके पास राशन सामग्री भेज रहा हूँ। उसी क्रम में मैं आज 1000 लोगों को राशन सामग्री भिजवाया कोचस प्रखंड में, और साथ ही साथ पूरे कराहगढ़ विधानसभा जनता रूपी भगवान को मैं संदेश देता हूं कि मेरा मोबाइल नंबर लगभग सारे गांव में है और पूरे करीब करीब रोहतास जिला में भी और लोगों के पास और विधानसभा क्षेत्रों में है। और आप लोग मुझे टेलीफोन पर तुरंत सूचना करें। और ये आपका सेवक इस महामारी में माननीय श्री मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी के आह्वान पे हर क्षेत्र में और हर वर्ग में जहाँ जहाँ खाने पीने की समस्या होगा वहाँ हम लोग राशन वितरण कराएंगे। वैसे लॉकडाउन से आदमी के ना बल्कि जानवर सबके भी परेशानी बढ़ गई बा, खासकर खाना के मामले में। रोहतास के भलुनी धाम में बंदर सबके खाए के नइखे मिलत, काहे कि श्रद्धालु लोग के आवल एहिजा बंद हो गई बा। लॉकडाउन से पहले माता के दर्शन करे बड़ी संख्या में भक्त यहाँ आवत रहन जा, जेकरा चलते बंदर सबके खाए के मिल जात रहे। मान्यता बा कि माता के दर्शन के बाद बानर के खिलावे से फल के प्राप्ति होवला। ऐसे सबे जाना ई सबके कुछ ना कुछ खिला के जात रहन जा। अब लॉकडाउन में आवाजाही बंद हुए से ई बंदर सब पर भुखमरी के खतरा मंडराए लागल। ऐसे में शाहबाद के समाज सेवी विवेक कुमार पांडे, जे सोनू पांडे के नाम से भी जानल जालन, भूखल बानर सबके खाना के इंतजाम कैले बाड़न। जब तक लॉकडाउन चली, सोनू पांडे अपन रिश्तेदार लोग के मदद से ई बानर सबके खाना खिलई हन। हमें सूचना मिली कि यहाँ पे कुछ दिनों से बंदर जो हैं भूख से तड़प रहे हैं, तो हम अपनी तरफ से जब तक लॉकडाउन रहेगी इन लोगों के लिए मैं भोजन का व्यवस्था अपने तरफ से करता रहूँगा। बक्सर के धनसोई थाना के लालाचक गांव में एगो किसान के फसल में अचानक आग लग गई। बतावल जाता कि किसान राम प्रवेश सिंह के 5 बीघा खेत में गेहूं के फसल रहे, जेमे दोपहरिया के आग लग गई। जब तक ऊपर काबू पाए के प्रयास कइल जाइत, तबले पूरा फसल जल के खाक हो गई। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।